गेल्या 15-20 दिसा पयलीं ह्या धनगर 14 फॅमिलींक घरां दिल्लेली त्या घरांची आयज विजीट करपाक गेल्ले काही लोकांची कंप्लेंट्स आसात ते अशे की जे वयलो जो स्लॅब आसा तो स्लॅब एंटायर कॉलॅप्स जाता म्हणजे तुकडे पडटा सिमेंटाचे। आता सध्या आम्ही आता त्या गोठ्यान रावतो गायींक त्या बोकडांक दिला कोणाक गायींक दिला त्या आणि फाल्यां आम्ही ती बोकडां भितर घातली काय परत खेतूर रावतल्यो झोपडी बांदून रावतो ते म्हणत घर बांधून आम्ही झोपडी बांधून राहतो त्यांच्यानी घरा बांधून परत आम्ही येतो आमच्या माथ्यावर पट्टले आले आमका बाबा बाकीचं सगळं भरून दितलो कंपन्यो मनीस पैसे दितलो मनीस देऊ शकना म्हणून कोण पर देईना तो किती सांगतात त्या घरात ते सामान हाडा म्हणतात ते फाल्याच खाली करा पेपर अजूनही घरांचे देऊ घरांचे आणि लागायचे ही त्यांनी मोडपाची आमका वयर काढून मिळतात तशी घरं आमच्या फुड्यात आम्ही हांगासर आम्ही हांगासर केतुरे रावानी आम्ही मांगरात रावतात तेतून म्हणा ते म्हणा आमच्या फुड्यात घरं बांधांक जाय परत नाल्यार ह्याच जाग्यार आमकां पैसे दिवपाचे 50-50 लाख आम्ही बांधतो ह्याच जाग्यार। आयज पाणी ना पाणयाचे करता म्हणून सांगला पाणयाचे अजून कितें ना रस्त्याचे करता म्हणून रस्त्याचे कितें ना आम्ही रावपाचे घेतून धुळीन रावपाचे 15 लोक 15 लोक एका घरान 15 3 फॅमिली अशी आसा रेशन कार्ड सेपरेट आसा आणि एकूच घर दिलं आमकां आणि एकच गोठो दिलो आणि आमचे गायी आहात आणि बोकडा आहात तर तांकां बांदपाक आमकां जागा ना आमी आतां कितें करपाचे कसली घरां दिली आमकां इतके लाख मोडले करोडांनी खर्च केलो म्हणटा आणि घरां दिली म्हणटा ते आतां पडून जर मेले जाल्यार कितें फायदो आमचो ते एकाच घराक चिराळे पडले काय सगळ्या घरांचो प्रॉब्लेम आहे कोणाचे दार लागना कोणाचे दारां फुटली कोणाचे कासलेटी उगळले कोणाचे भेकाळे गेले कोणाचे आता ही पडटत आता सुरुवात झाली आता म्हाका दिसता ही सगळीच पडटली। आमदाराकडेन गेल्यार तो खंय घरां 20 लाखांक घेवपाची ऑफर दिता। बाबून सांगल्या काय सांगल्यान 20 लाख दिता म्हणाल्यावर म्हाकाच दिया घर होय सांगले सारख्या तुम्ही त्याच्याकडे गेल्लेले गेल्लो आम्ही त्याच्याकडे गेल्लो आम्ही भाड्याची कडे म्हटलं पैसे तरी आमका दितलो घरातला सामान हाडलं नो त्याच्यात तुम्ही जे गेल्ले त्या काय सांगलं तुमका त्यांना सांगला कित्याक तळमळटा तू म्हणांक लागलो कित्याक तळमळटा तू येतो कोण तू बंगलो दिला अख्ख्या गोंयान ना बंगले तसले तितकेच म्हणांक लागलो तुका नाका आल्यार 20 लाखांक दी काय तू। 28 नोव्हेंबराक मोपा विमानतळाक जमीन गेल्ल्या 14 फॅमिलींक पेडण्या कासारवंड्या पुनर्वसणूक कॉलनीत घरां दिल्ली। मोठ्या दबाज्यान सुवाळो जाल्लो एक पावस सुद्धा गेलो ना ही परिस्थिती। प्रुडंटा खातीर विनोद मेथर।